जों आगे नाना दाबरा सिसिया जों सावो आइचुको बोते परिदीप परा मानो कोई कोई ना आइचुको आगे नहीं तेरे रखाई आइचुको बोताल परियो अब स्टूडेंट ने একটা बिनी लाइफस्टाइल बिनी रूटीन फुङैखाय मा परिनाय सातन डिउटी थाङो सातनां बेनां तप सातके मखम परिनाय परियाके सात्रनि मेयाबले जों दिसे खायनो गो सांगे काममा थांनाय वानसानि একটা কক दङ वानसान पवदा একটা কক सानाग्लायका तागरो बुग्रो अक्सा एफानो गाय ना कामदि अवश्याने दरिद्र परिश्रमेन धन चीन কক बराबगे जों ताम सा गोस्रांका हांखं सेलाखाय थाफावो सा खाङै दंता अपिहाय अवश्याने दरिद्र परिश्रमेन धन आंलेहा बरा खानाबन थांदे सागरि खानाबन थांदे ग्रिस खानाबन थांदे ड्राइवरगिरि खानाबन थांदे कुनेक बिजनेस खानाबन थांदे आं सेलेन गायताय कोनो जागा साक्सेस नंलिया काजे बरफनि একটা রুটিন দङ नांनाय बे একটা मेनु दङ नांनाय आं सप्ताह बोसोर बारतावनि ताम तावनि ताम खायतलिनानि आबाद निश्चय दङ नांनाय नि श्रद्धा करिखाय भक्ति करिखाय नि थानाव गियान थायगला आ गियान हायनो नखो थुकलुक दाखं थांनाय खलक दाखं थांनाय काजेनो सिनि गुरुजन अक्रा चाक्रानो जों शब्द माखिनाय always respect your teacher and always respect your elders tin अक्रा चाक्रानो जों माखिनाय जों मा फानो खुलुमया मा फाबाय वालायलायो मा फाय बुलायलायो किन्तु आं बुइनो आनि मताय हिनि खुलुम दंखा ईश्वरनि सुरि दंखा आल्लाहनि हिन दंखा सासामा आदेर आबासाया একটা শ্লোক आं যতটুকু চাইনো মানে হয়তো ভুল রচনা চাইমিয়া পিতা সদ্য পিতা ধর্ম পিতা হি পরমাং তপ পিতরি প্রীতমাপন্যে প্রিয়ন্তে সর্ব দেবতা আন গুমা গুমানো সুখী খাইমিয়া কাই যে সেপান মতাই এটা খলুম তনিব নিম জীবন সুখী শান্তি ফেগলা আবেনো সাও প্রত্যেক টিচারের ন আং প্রত্যেকটি স্টুডেন্ট ন অলওয়েজ রেসপেক্ট ইউর প্যারেন্টস নি मा खानो नों मताय बाक्सा मानिदि ईश्वर बाक्सा मानिदि बिनि कर्म प्राकृतिक जों गाय तामखाय चिनि आं माबे पासंगाय नुफि आं बाइक बाय बारनाय आनि फुटबल दङ फुटबल आं आतियने सेरनो नगु रिल लागायनाय याखै बुमागु हताम खाय बना बाइक खनसा पाइदिगा माबे पाजरनो बेनि सीमाबद्ध वानसान कौहाय मुलार दूर मस्जिद पर्यন্ত এই পর্যন্তই তার দূর আর নাই আমি অনেক কেমন জায়গা তো নুলে আনখাই থেকে না গা পরিশ্রমে আনাদন অলস্যানে দরিদ্র আং লেখাপড়া খানে না আং কষ্ট শিকার মন মাখাই নাই গোনাং মাখাই তাবো চিনি সবাব সারছে গেলাঙ্কা বিনি বুফা আইজো দুইটা তিনটা থাংলে তামখানে থাকবো কৃষক খেত চাষ খাই আপনো বিন ডিউটি স্টুডেন্ট বপরনা নাংনাই আপনো বিন ডিউটি সরকারি সেবক টাইম লিখালে সরকারি যে বিন ডিউটি বাকমানি আমার ফেরে আপনো বিন ডিউটি